তুমি त्रिगणात्मिका, তুমি रजगुणे ब्रह्मार गृहिणी वाग्देवी, सत्वगुणे विष्णुर पत्नी लक्ष्मी, तमोगुणे शिवेर बलिता पार्वती, आबार त्रिगुणातीत तुरी अवस्थाय তুমি अनिर्वचनीया अपार महिममयी परम ब्रह्ममयी देवी ऋषि कात्यायनेर कन्या कात्यायनी, তিনি कन्या कुमारी आख्याता दुर्गे, তিনি आदिशक्ति आगम प्रसिद्ध मूर्तिधारी दुर्गा, তিনি दाक्षायणी सती देवी दुर्गा निजदेह सम्भूत तेज प्रभावे शत्रु दहनकारे अग्निवर्ण अग्निलोचना এই উষা লগ্নে হে মহাদেবী তোমার উদ্বোধনে বাণীর ভক্তিরসপূর্ণ বর্ণকমল আলোক শতদল মেলে বিকশিত হোক এই দিগন্তে। হে অম্বিকা জ্যোতি, হে মা দুর্গা, তোমার আবির্ভাবে ধরণী হোক প্রাণময়ী। জাগো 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 মা